जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। तो चला खबर छत्तीसा के शुरुआत करथन। राजनांदगांव म शिवनाथ नदी के दिशा बदले ले मटिया दर्री एनिकट ले होए नुकसान ल लेके दोषी अधिकारी के खिलाफ एफआईआर अउ प्रभावित किसान मन ल मुआवजा देवाए के मांग ल लेके भाजपा के डोंगरगांव मंडल अध्यक्ष रामकुमार गुप्ता ह कलेक्ट्रेट पहुंच के ज्ञापन सौंपिस। बीते दिन लगातार बारिश होए के वजह ले मटिया दर्री एनिकट बोहाए के कारण शिवनाथ नदी के पानी खेत ल बहा ले गइस, जेकर ले करीब 8 एकड़ खेत म लगे धान के फसल चौपट हो गइस। डोंगरगांव भाजपा मंडल अध्यक्ष रामकुमार गुप्ता ह कहिस के हाल ही म शिवनाथ नदी के दिशा बदल देहे अउ मटिया दर्री एनिकट के गेट बंद रखे जाए ले किसान मन के फसल ल भारी नुकसान होए हे। एनिकट भी क्षतिग्रस्त हो गइस, जेकर ले शासन ल भी नुकसान होइस। बाढ़ के स्थिति म भी एनिकट के गेट बंद रखइया दोषी अधिकारी कर्मचारी मन ल सेवा मुक्त कर उंखर खिलाफ एफआईआर दर्ज करे के मांग करे गइस।